तो हमनी के चौकी आ गई भाई जी लोग। अब चौकी लाग गई मड़ई में हमनी के, तब नहीं बढ़िया लगता। देखी जा भाई जी लोग हमनी के चौकी कितना शानदार मस्त एकदम चौड़ाइल बिया। एकरा में भाई जी लोग ऐसा सुत सकता आदमी, ऐसा सुत सकता, काहे कि लंबाई चौड़ाई लगभग एकर बराबर बा। अभी बारिश हल्का हल्का बूंदा बूंदा पड़ रहा भाई जी लोग, आतना बढ़िया लग, मजा आ गई भाई जी लोग एकदम। खुला आसमान के नीचे बैठ के अपना झोपड़ी में खैला के आनंद कुछ अलग बा। अब पिए लोग के आई देखी जा मौसम। तो भाई जी लोग हमनी के आगे बन जा अपना झोपड़ी भिरी। अभी अभी ईटा गिरल है, गीटा गिर के गाड़ी गईल गिरा के। आहे तो देखी सीएम के कलाकारी, ये झोपड़ी में का करते रहे, एकदम देहाती लुक दे रहा बना झोपड़ी के। झोपड़ी के तो एकदम भोसड़ी बना दे बने इतना बढ़िया ये लुक लागत है भाई जी लोग कि हम का बताई अब सबसे। इनका यह कुल करे में बढ़िया लगेला, तो कलाकारी कर रहल बने। हम जो देखा तनी कि ढेर दुल्हन लगा मत सजा देश की, कल है बनले बनावल झोपड़ी के लेके चल जाओ उखाड़ी के, क्या कि जन है लोग। बहुत मजेदार बा भाई लोग, मजा आओ तनु भाई, बहुत बढ़िया। कहता बीट, ये बीटवा बड़ा महंगा महंगा भाई लोग बना के मिलता रेडीमेड। ऐसे हमनी गांव में जब मन तब ठोक दिला आदमी बांस के फरवा के बता आदमी कितने पंडाल बना दी हल सरस्वती जी के, दुर्गा जी के, क्या हो ये अब क्या बताई हम सबसे। लेकिन यही जब बाहर में प्लानी बनावे में भाई लोग कितना खर्चा लग जाता न, क्या हर एक चीज़ रुआ खरीद नहीं के बा। आ गाँव में कुछ चीज़ एकदम आसानी से मिल जाला फ्री ऑफ कॉस्ट। लेकिन बाहर में भाई जी लोग बहुत मुश्किल के सामना करके पड़ला। 200 रुपये के एगो तो बाँस मिलता, और वो बाँस 200 रुपये का ले लो। अब ओकर बाता किने के बा तो बाता के अलगे रेट बटे। अगर रेडीमेड चाहिए बाता जन बनावल हो पलानी ओकर, तो ओकर अलग रेट बा। तो सब मिला के भाई लोग बस ये मेहनत करे के बा अपना से, और सब सामान खरीदे के बा। तो वह बात बा, हमनी के पर्पस रहल हमें बनावे के, एगो अपन आरान हो गई बा कम से कम कि धूप से बचे खातिर कुछ के ना रहला का जगह पर कुछ तो बन हो जावा कि हाँ भाई अपन दोपहरियों में आदमी आके कुछ देर बैठ सकता। और फिलहाल भाई जी लोग हम चौकी के ऑर्डर दिले बनी, आ चौकी हमन के मुश्किल से आधा घंटा के अंदर में आवे वाला बा। चौकी के पैसा वैसे दे दिले बनी, गाड़ियों बुक हो गई बिया, वो आधा घंटा में आ जाइ हैं। और बाद चौकी हो लागी, आ चौकी लगैले एकदम आई बड़ा की 5x6 के चौकी आई, एकदम 3 आदमी आराम से पसर के ऊपर सूती सकता रहे। तो यह बात बा। आ मौसम एकदम भाई जी लोग भइल बा ठंडा ठंडा एकदम मन लायक। आ हमारा लागत कि बारिशो अब होबे करी। और गाड़ी वाला पूछला कि क्या बुझाता बारिश आई कि ना, तो हम कह दिन है कि लागत तो बा ना ऐसन, लेकिन मौसम ठंडा भइल बा काम करे वाला। तो कहने कि ले आई जा ना तो बारिश हो जाए नू, तो फिर जन भाई जी लोग भाई खेत बा एक में जन पानी आ जाए नू, तो ये अब गाड़ी घुस ना पाए लोडिंग गाड़ी, तो ऐसे दिक्कत हो जी। फिर हमार अब टाली बाँच गई बा 4 टाली और आई माल, तो हमार कंप्लीट हो जाए टारगेट 10 टाली वाला। आ फिलहाल अभी 6 टाली आ गई बा। तो अब देखा तनी कि आज बस हम मनाओ तनी कि बारिश मत हो, और इतने ठंडा मौसम भइल हो कि काम हड़ा हड़ा खिंचाऊ। अभी समय हो रहा बा 2 बजता, 2:02। तो हम यह मनाई बारिश मत हो, कहेंगे बारिश हो तो मैं मामला चौपट हो जी भाई जी लोग। तो साथ से बनल रहिए, देखत रहिए। आ सीएम देखिए क्या करते रहे, सीएम के कुल मजा आवेला। और सही टाइम पास खातिर बड़ा शौक हटे उनका, क्या कि शुरू से आदमी कुल कैले नहीं नु। आ छोट पर आदमी घर घर खेलत रहे, खुद झोपड़ी बनावत रहे, आ फिर घर के आदमी बिगाड़ देते रहन। तो अब यह बड़ होकर सबक पूरा करते रहे। झोपड़ी में रह के वो मिलल नहीं खे, लेकिन जवन जीवन झोपड़ी में भाई जी लोग कहीं नहीं खे, सुख शांति, खुला आसमान के नीचे एकदम ठंडा ठंडा हवा, पंखा का भी जरूरत नहीं खे जा। तो ठीक बा, देखत रहिए। है कुल कलाकारी एकदम भइल बटे। ये अपना से तो लगैले बड़ा, इनके लागत कि हरियरे रही, लेकिन कल सुबह आके देखब तो ऊ नहीं मुअल रही है नू, कि इनका में कोनो पतई में जान ना रही है, कोनो पतई हरियर ना रही, सब पतई सुखा जी भाई जी लोग। तो अभी तो ठीक लागत है, लेकिन काल हुआ बतावत में अब पतई के रंग सब चेंज हो जाई। हम तो कहब शिवम नू जरी सहित कबारी के जानल, आ जरी सहित जब गाड़ी दो हरियरो रही है पर चढ़ा के आ डिजाइन बना दो
जानल कि हरियर के हरियरो रही या सुंदरो लगी। भयवा एकदम बना रहल बा अपना से खूब सुंदर आ सुंदर लागतो बा। लेकिन दुख के बात ई बा कि काल तक की घाम में फिर तो कपड़ा पका कुल गिरता। इतने का बनैबे अभी देखते बानी हम। वही पे माटी सही ते पलानिए पे कुल लगा दे कि ठंडा का ठंडा रही है ऊपर हरियर रही। यही में चौकी यहाँ जी भाई जी लोग हमनी के 6x5 के चौकी बा तो आराम से में बैठे उठे खातिर हमनी के सही रही। आ 2 कुर्सियों डाल दिया जाई। कुर्सियाँ रही तो कुर्सियों पर आदमी यहाँ बैठी हैं लैया फैका जे भी बा मिस्त्री उस्त्री जब तो हनी लोग खातिर मेन बा कि बना दिया जाता कि खाना पीना मान ला बैठ के बेचारा में खैस लेकिन खाए के दिक्कत तो नहीं होई हो जो छाँव बा व्यवस्था बाटे पेड़ के नीचे बैठ के खा ली लो नहीं जाके खा सकता लो। उन्हें रोड हटे 12 फीट के चौड़ा तो ये रोडवा हमने कहीं बनी है जौन रोड सब लौकता ये पूरा रोड के है। ये 12 फीट रोड सीधे चल जाई हो मेन रोड पर निकली तो ये जैसे हमन के मकान बन जाई तो लास्ट हमन के स्टॉपे है बाटे हाथा भीरी। अब एक आगे रोड जाई ना तो हमन के पर्सनल रोड रही भाई तो एक आगे के जाई हो ना तो जैसे मकान में हमन काम लग जाई आ मकान बने लगी तो फिर रोडवा भी पास हो जाई आ रोडवा आगे तक बन जाई तो बढ़िया लगी देखे में। अभी सब अभी खेत बा लेकिन 12 फीट के रोड एकरा में छोड़ल बा। तो हमनी के चौकी आ गई भाई जी लोग। अब चौकी लाग गई मड़ई में हमनी के तब नहीं बढ़िया लागता काहे कि जतहत मड़ई बा तहते चौकियो बा। अब हम रोज सबके देखावत तनी चौकी अपन तो इससे पहले हमने के ईंटा लगाई जा गोड़ के नीचे। हाँ हजन मान हल्का है कुल यहाँ ईटा वाले लिहल जाओ कौ गो लागी एक गो लगा नीचे तो हमहू ले लेतनी और वो सबको देखाओ तनी भाई जी लोग। चौकी एकदम शानदार आइल बा देखिए भाई जी लोग हमने के चौकी कितना शानदार मस्त एकदम चौड़ा आइल बिया। एक में भाई जी लोग ऐसा सुत सकता आदमी ऐसा सुत सकता काहे कि लंबाई चौड़ाई लगभग एक बराबर बा। अभी बारिश हल्का हल्का बूंदा बूंदा पड़ रहा है भाई जी लोग इतना बढ़िया लागत रही सबसे। अब का बताई ये सपना हमने के पूरा हो रहा बा विलेज लाइफ वाला काहे कि इसने विलेज लाइफ का आनंद रखेला पूरा। और सब देख सकते हैं चौकी कितना बढ़िया लागता आ चौकी के पूरा फिनिशिंग करके एकदम मजेदार तरीके से बनावल गई बा तो देखी रुआ कितना बढ़िया लगी। आराम से जब आवो अरे सूती जा। ओहो कितना मस्त व्यू आ रहा भाई देखा तन जानो कितना बढ़िया व्यू लागता वाह। चारों तरफ से हम देख सकते जाए तो ये सब व्यू बा अपन मजा आ गई भाई मजा आ गई। हमने के तो लागल कि आज ना हो पाई लेकिन आज भाई जी लोग भगवान के दया से सब कंप्लीट हो गई। हमने के फाइनल हो गई सब कुछ। अब झोपड़ी में हमने के आराम से जब मन तो अब बैठ सकता नहीं जा उठ सकता नहीं जा घूम सकता नहीं जा फिर सकता नहीं जा। तो हमनी के सोचनी है जब भाई जी लोग की नया नया मड़ई नया नया चौकी बनल बा तो उद्घाटन होखे के चाहिए नू तो हमनी के लेके आइल बन जा चाउमीन आ माजा आ पानी ही सब खाए पिए के व्यवस्था। फर्स्ट हमनी के अपना झोपड़ी में बैठ के भाई जी लोग खाइब जा आ मौसम के आनंद भी ले जा काहे कि मौसम भी एकदम मजेदार भइल बा। बूंद हल्का हल्का टपकता आ खूब सुंदर हवा आवता। हमनी के लेब जा मजा यह अपन चाउमीन खाइब जा आ देखत नहीं चाउमीन कैसा लागत है भाई जी लोग काहे कि बनावत तो खूब बढ़िया से रहे हैं लेकिन अब खैला के बाद पता चली कि चाउमीन बढ़िया बनल बा कि ना। बहुत मजेदार बा भाई लोग मजा आओ तनु भाई बहुत बढ़िया। हमने कहा चौकी के उद्घाटन हो गई बेटे। हाँ। एक तरह से गृह प्रवेश दूसरा का गृह प्रवेश होता। मजा आ गई भाई जी लोग एकदम खुला आसमान के नीचे बैठ के अपना झोपड़ी में खैला के आनंद कुछ अलग बा। अब पिए लोग के आई देखी जा मौसम एकदम मेहरबान बेटे है जवा
चल रही है। ठंडा ठंडा एकदम मौसम में ठंडा ठंडा चाउमीन खतनी है। ना चाउमीन तो गरम बा लेकिन ठंडा मौसम में तो ठंडो हो गया। हां हई कैसा लागल मजा? मजा बढ़िया बा लेकिन कोक लेखा नहीं के ना कोक पियला के मजा अलग होला। ई सुने में आवेला कि लड़की खेती हो। तो हमनी के भाई जी लोग खा पी के आराम करतनी जा और वो सब का करतनी बताइए भी जरूर। ब्लॉग बढ़िया लगी तो कमेंट करब जा, लाइक करब जा, सब्सक्राइब भी करब जा। तो फिर कल मिलेगी नया ब्लॉग में नई उम्मीद नई शुरुआत के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जिया जिया हो बिहार के